रोगी को मिले आराम। वा भाई वा। खरोखर अच्छे प्रकारेती गायन करे छ। हा वा। वो भजन कोनी, भजन तो नव्हे, आपण जीवनेर एक दिशा छ। हा। हो, आपणेन कळाताणी देरे छ। करताणी वो सेवा भायान प्रार्थना करा। हा। आणि कार्यक्रम सुरुवात। हा। आजो आजो सेवा भाया आजो। वा वा। तारे गोरू परछाया फैलाजो। हा। नाव डूबी जारी रे पाणीमा। अरे। मारे नावेरो नावाडी वेजो। रूडी आजो, जग तारू आजो। ई कार्य प्रभु तू निभाजो। आजो हारी आजो रे, दरवाजा वजाजो रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। याडी मर्यामा माई की जय। सामत दादा की जय। वसंतराव नायक की जय। रामराव महाराज की जय। योगानंद महाराज की जय। काशीनाथ नायक की जय। वाघेवाळी भुरियावाळी, वाघेवाळी भुरियावाळी, याडी बलावू तू तोना, रे बलावू भजनेमा झोळी भरन गायेना। बलावू भजनेमा झोळी भरन गायेना। ए वाघेवाळी, ए वाघेवाळी भुरियावाळी, ए बलावू तोना। बलावू भजनेमा झोळी भरन गायेना। बलावू भजनेमा झोळी भरन गायेना। वाघेवाळी भुरियावाळी, वाघेवाळी भुरियावाळी, याडी बलावू तू तोना। बलावू भजनेमा झोळी भरन गायेना। बलावू भजनेमा झोळी भरन गायेना। ए सेवा भाया तारे कना म तो मांगा तू दाना। हे आजी आजी दुखी प्रभु सुख हमालेना। आजी आजी प्रभु सुख हमालेना। आजी आजी दुखी प्रभु सुख हमालेना। हे दाना दाना, हे दाना दाना गाऊ तुला मेना। ए सेवा भाया तारे कना म तो मांगा तू दाना। ए आजी आजी दुखी प्रभु सुख हमालेना। ए आजी आजी दुखी प्रभु सुख हमालेना। आजी आजी दुखी प्रभु सुख हमालेना। अहे दाना दिनो दाना, अहे दाना दिनो दाना गाऊ तुला मेना। ए बेटी मनारी नवती, म तो करू तू वंदना। प्रेमेती भजन सांभळो से नवेना। प्रेमेती भजन सांभळो से नवेना। प्रेमेती भजन सांभळो से नवेना। ओ भाया मेरो वादा लेना। ओ भाया मेरो वादा लेना, गाऊ तुला मेना। ए गुरु रामराया सुरे, बापू अवतारी। वाघेवाळी भुरियावाळी। हा। याडी बलावू छू तोना। हा। बलावू भजनेर माई झोळी भर दे गाय। वा, वा, वा। करताणी, ओ आखीरो पातक जरी हालरो विय, तो ओर आधारित हालरो छ। हा, वा। करताणी ओ आदि माया शक्तीन दी शब्देर माई वंदन किदे। हा। आणि कार्यक्रम सुरुवात करा। खरोखर आजेरो मुख्यरो कार्यक्रम छ। हा, वा। हाई हमारो बापूजी चले गए। चले गए। हाँ, आया सो जाएगा राजा रंक और फकीर। हाँ। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। वाह भाई वाह। मोठे मोठे लोक मरताणी चले गए। चले गए। हाँ, आपण मरे करण नवळ छेनी। छेनी। आज बापून जाताणी 12 दन वेगे, हाँ। परंतु आपणे जीवनेर सुद्धा 12 दन कमी वेगे। वाह। हाँ, आया सो जाएगा। हाँ, राजा चले गए, महाराजा चले गए, चले गए। जब भी चले गए, तब भी चले गए, परंतु हाई मरण केनी छोडो कोनी। हाँ। हाँ, काळाची उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडीना माय बाप। वाह। आता कोई छड्यावाळ छेनी। हाँ। एक ठिकाणी केला गे। हाँ। एका देवा तारी जू। देवा तारी जू। आता कोई रे तारी रे। हे आदि बाबा भाई रे न काई करे। आदि बाबा भाई रे न काई करे। एका देवा तारी जू। बोलो सेवा भाया तारी जू। आता कोई रे तारी काई केला? एक देव तारी येजू कोई तारेनी। हा। हा। याडी बाप भाई भेन काय करेनी? हा। अंत काळ जसो संकटेर वेळ। हा। हा। चारी वडीती तारे भमरोच काळ। वा। हा। पण आम्हाला महाराज के लागे की काई, हाई जीवन एक जो एकलो चलेगो। हा, बापूरो आवडा परिवार र, हा। परंतु कोई छडाय काई? कोनी। कोनी छडाय का? काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। वा। हा, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेती कमी न दूर आहे। दूर आहे। हा, सारी आता दूर रेवाळ छ। हा। हा, पण अंत काळ जसो संकटेर वेळ, चारी वडीती तारे भमरोच काळ। हा, हा जीवन चालो, एन कोई आडायनी। आडायनी बाबा। करताणी ये चालू छे। हमारे हरिभक्त पारायण परसराम महाराज, हमारा फुफा, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। सीताराम खेमा राठोड, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। उत्तम नेमा चौहान, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। सुभाष प्रभू राठोड, उपसरपंच, ते बापूरो बेटा आणि हमारो काका, एना सामती 100 रुपया देवा, धन्यवाद सर, धन्यवाद सर। काई केला? तो म्हणजे, केशव रेखा नाईक राठोड, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। आणि विष्णू महाराज, हमारे गुरुबंधू, जेन कच की वाडेर आसरेती खड बदच, असे हमारा गुरु माऊली विष्णू महाराज, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर, धन्यवाद सर। तो केला अंत काळ जसो संकटेर वेळ, चारी वडीती तारे भमरोच काळ। हा, करताणी चालू छे। पवन सुभाष राठोड, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। जीवन सुभाष राठोड, एना सामती 100 रुपया देवा, धन्यवाद सर। सुखदेव मंगू राठोड, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। भीमराव धोंडू राठोड, एना सामती 50 रुपया देवा, धन्यवाद सर। हा। जनार्दन जेमला राठोड, एना सामती 20 रुपया देवा, धन्यवाद सर। तुकाराम लच्छू राठोड, एरे सामती सुद्धा 51 रुपया दिले, मावा धन्यवाद छ। तो अतराच कोनी। अरे एक देवतारी ये दुआ। सेवा माया तारी ये दुआ। ऐसा कोई रे तारे दी रे। अरे कोई रे भाई की तारे दी वसले गो। हे दासी वसले हे दया कर खागो। हे दासी वसले हे दया कर खागो। दासी वसले हे दया कर खागो। की टकमक टकमक देख चारी वडी, बीर बेटा देखताणी रोई लाग बोडी। हा। हा, तो हाई जीवन चालो, एन कोई अडाय नी। वाह। हा, आता अडायवाळा छ काई? कोनी। बेटा अडायवाळा छेनी, बोडी अडायवाळा छेनी, नाती पोत कोई अडायवाळा छेनी। अडाय नी। हा, परंतु के लागे सूरत से किरत बिन पंखी उड़ जाए, हाँ। सूरत तो जाए लेकिन किरत कभी न जाए। अतराच कोनी? हाँ। ये हमारा ई बापू चले गो, दीलाल घडायो। हाँ। वोनूर सुद्धा नाम छ, हाँ। आणि वोनूर नाम रेहेर बादे माई सुद्धा। हाँ। आगे नाती पोत सुद्धा। अतरा कोई वोनूर हमार अर्जुन छ, ओर भारत देशे माई नाम छ। हाँ। वसे नाम करताणी, हाँ, जाहीर छ, तो सूरत आपण जायवाळ छ, परंतु किरत रेवाळ छ। हाँ। करताणी चालू छे। हमारे अर्जुन सुभाष राठोड, गोरगावणिया, येरूर तर्फे नंगारा वादक हमारे हरिभक्त पारायण कैलास भाऊना 50 रुपया दिले, मावा धन्यवाद छ। वाह। तो आता आंगणेर माई सारी छ। हा, परंतु हाऊ बापूर मूर्ती आपणे ठायवाळ छेनी। हा। ठिकाणी के लागे। आंगणेर माई बापू मोठा पलागो छ। ए भावकी सर्वोत सगा सेवा भेटे छ। ए बापू तारी मूर्ती सेरी रा। आंगणेर माही बापू मंडप लागो छ। हा, भावकी गणगोत सगा सेण भेटे छ। बापू तार मूर्ती दिसेनी। वाह। सारी दिखावच काका, परंतु वो हमारा दादा मूर्ती दिखायवाळ छेनी। दिखाय नी। आंगणेर माई खूप काही छ, परंतु वो बापू मूर्ती आपण दिखायन मळेवाळ छेनी। हा, ये हमार काकानु ना काही कमी छेनी। हा। परंतु देखो आज बाप छेनी तो वो घाडे छ। हा, तो खरोखर एक कवी वो बापेर वर्णन कीधो की बाप कसो छ। बाप स्वाभिमानी बाळा. वा, वा, वा। बाप कन कर कडा. वा रे वा। त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. वा, वा, वा। त्याची पहाडाची छाती. वा रे भाई। त्याचे हृदय गुलाब. हा, हा। त्याच्या घामाच्या थेंबाने हिऱ्या मोत्याचा रुबाब. वा, वा, वा। बाप तलवारी ढाल. हा। बाप पेटती मशाल. वा, वा, वा। बाप जागतो म्हणून, हा, घर झोपते खुशाल. वा रे। बाप घराचा तो पाया. वा, वा, वा। आई कळस त्यावर. वा। जेव्हा खेचतो ना पाया, तेव्हा कोसळते घर. वा रे वा वा। खर, आज घर बाप छेनी तो वो दी भाई छ, म्हणूनच मालम छ आणि भेन कतरी चार। हाय आंगणो आज वो बापू बिना सुनो छ, कारण आंगणेरे माई बापू मंडप लागो छ। हे दादा तारी मुलाची। की भुरी पठार बापू बेसगो रे जान। हा, बापू कतेजी बेठो, आपणेन मालम छेनी। छेनी। तर हाय बापू जरा कती रिसान घर चल जावा, केरी घर चल जावा, हा। तो हमार ये सुभाष काका, ये दोई भाई जाते, सारी भावकी वाळे ले जाते। हा, बापून मनान लाते। वाह। परंतु काका, अब असी जागे पर चलेगो। हा। हा, आपण कतराई मनाय, तो आपण मानेवाळो छेनी का। हा, आणि देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। वाह। वो भगवानेर मनेर माई आवगो, आपण काई चालेवाळो छेनी। हा। हा, करतानी चालू छे। परसराम पांडू चव्हाण येने सामती 50 रुपया दिने मावा धन्यवाद छ। आणि जेमला रेखा राठोड येने सामती 100 रुपया दिने मावा धन्यवाद छ। पारुबाई रंगनाथ चव्हाण येने सामती 50 रुपया दिने मावा धन्यवाद छ। राजेश भीमराव पवार येने सामती 50 रुपया दिने मावा धन्यवाद छ। सचिन आसाराम राठोड येने सामती 100 रुपया दिने मावा धन्यवाद छ, धन्यवाद। तो खरोखर आज हाई आंगणो सारी सुनो छ। हा, करतानी चालू छे। हरिभक्त पारायण वामन महाराज सकराळा येर तर्फे हमारा झिलकरी जोडीन 50-50 रुपया दिने मावा धन्यवाद छ। आसाराम प्रभु राठोड गुरुजी, ए बापूर बेटा, येर सामती 100 रुपया दिने मावा धन्यवाद छ, धन्यवाद। तो खरोखर म अतरा बोलतानी कार्यक्रम म आता समाप्त करू छु। हा, तो खरोखर आज हाई बापू चलेगो, हाई आंगणो सुनो छ। करतानी बेटी एके ठिकाणी ढावले माई रोव छ। हा। की म चलेगो बापू, पामणो वेना तारी। हा, हा। की म चलेगो बापू, पामणो वेना तारी। कार्यक्रम आता समाप्त करू छू। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल।